करी कि सुमिरनवा करी सुमिरनवा अरे करी भाई भाई सिखाओ और बोतल कर आ जा लगे के भाई अंत गलूर के लनवाए बाबा लनवाए बाबा सुमिरन करी लेके हाथों में तू जाती था लेके हाथों में तू जाती था आजा तुझको पुकारे आजा जिला परिषद प्रत्याशी सदस्य विजेता देवी पति धनजी पांडे जी की तरफ से बहुत बहुत आशीर्वाद की कामना रही हमेशा। भैया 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 हर कलाकार के अपन गावे के बजावे के कोहे के तरीका अलग होले है तरी 2 मिनट के भाव पर ध्यान दे ए बाबा पहले कौनो शुभ काम होखे ना तो सुनत नहीं कि हम AK-47 DSLR माउजर मैं लगाई बा पानी के कौनो काम ना रहत क्या है पहले लोग के जन्म करम ना रहे वो लोग के जन्म करम रहे लेकिन जन्म कर पहले के आगे टेंट पंडाल होला साउंड हां एगो जय माता दी आइसक्रीम वो तो 2 बजे से आगे ए बाबा पहले के पहले साउंड होला रात में बोले के बाकी बात उठा के रखी है पहले वो परवा से जंतर के वाह अगर में कौन नहीं कौनो शुभ काम हो हां जी पैसा लो भाई देखिए जिला परिषद सदस्य पद हेतु श्रीमती मीरा देवी चुनाव चिन्ह आरी छापा इंद्रजीत उपाध्याय जी की तरफ से आशीर्वाद गौरी शंकर तिवारी दक्षिणी मुखिया प्रत्याशी जी की तरफ से आशीर्वाद बबुआ अगर हम सच्चाई कहत उन लोग के बोलेबा तो उन लोग छापा चढ़ जी मंच पर